खमामि, खमामि, खमामि। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अथ निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। यमहं वदामि तं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमन परिपूर्णं पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चाङ्ग शीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। श्रद्धालु उपासक उपासिकापिं, 2081 साल भाद्रया 11 गते मंगलबार। थौं नं थुगु श्री सिद्धिमंगल बुद्ध विहार सिद्धिपुर सानागाउँ थसि गुंला लच्छियंकं झीसं बान्ति 5 बजे सद्धर्म देशना यायेगु ज्याझ्वः कथं थौं नं झीपिं थुगु धम्म हलय् सद्धर्म श्रवण यायेगु निंतिं उपस्थित जुयाच्वनागु जुल। दकलय् न्हापां सकसितं नं मैत्री मंगल कामना यासें थौंयागु धर्म देशना न्ह्याके। विशेषं थौं छलपोल छिकपिन्त भगवान बुद्धया गुलि नं उपदेशत दु, झीगु जीवनय् ज्ञान बीगु, ध्यान बीगु उपदेशत हे खत। अके मध्ये नं छलपोल छिकपिन्त ल्यया ल्यया उपदेश कनेगु झ्वलय् थौं छपु जातक कनेगु मतिइ तया। जातकया नां स्वमनस्स जातक। भिंगु मन तयेमाः। मति भिंसा गति भिनी, मति मभिं लाय् गति नं मभिन धाःगु ला। थ्व जातक भगवान बुद्धं सुया कारणय् कना बिज्याःगु ले धकाः धाःबलय् भगवान बुद्धयात स्याये धकाः मतिइ तःम्ह, कुतः याःम्ह देवदत्तया कारणय् कना बिज्याःगु। भगवान बुद्धयात किसि छ्वयाः नं स्यात सन। हत्यारा ज्यानमारात छ्वयाः नं भगवान बुद्ध स्यायेगु कुतः यात। थःथःम्हं हे चाहिँ ल्वहंतं चय्काः स्याये धकाः नं व देवदत्तं कुतः यात। तर बुद्ध भगवान बुद्धपिन्त स्याये धइगु थ्व त्रिलोकय् सुनां हे फइ मखु का। न्ह्याक्व हे कुतः याःसां नं स्याये फइ मखु। अले भिक्षुपिनि बिचय् छलफल जुल। गपाय्‌चर हराम लाय् मति कुराम्ह व भिक्षु छम्ह। देवदत्त नं भिक्षु हे का, मसां हे ग्यानापु का। भगवान बुद्धयात ला स्याये धकाः कुतः याइम्ह का, गपाय्‌चर ग्यानापुम्ह धाये का। अय् नं मति तये त्यः ला, अय् नं कुतः याये त्यः ला धकाः धम्म हलय् चाहिँ भिक्षुपिनि बिचय् छलफल जुयाच्वंबलय् भगवान बुद्ध ठ्याक्क बिज्याः। हे भिक्षुपिं, छिमि छु विषयलय् छलफल जुयाच्वं? खः भगवान शास्ता, नुगः हे मछिंसे च्वन जिमि। आश्चर्यचकित नं जुल जिपिं। याये हे मत्यः ज्या यानाः नल व देवदत्तं। बुद्ध भगवानत ला स्याये कुतः याःम्ह का। थ्व हे विषयलय् छलफल जुयाच्वंगु का भगवान शास्ता धकाः भिक्षुपिन्सं लिसः बिल। अले भगवान बुद्धं छु धाल ले धकाः धाःबलय्, म्वाःल त्वःति भिक्षुपिं, व देवदत्त धकाः धाइम्ह आः जक अथे मखु, न्हापा न्हापा नं जितः स्यायेत कुतः याये धुंकल, खुब कुतः याये धुंकल। त्वःति म्वाःल, उपेक्षा तयाब्यु। वया कर्म वं हे भोग याइ। मखु ला? थःम्हं याःगु थःत। भिं याःसां थःत, मभिं याःसां थःत। व ला स्यू नि खला। हे भिक्षुपिं, त्वःति, वया खँ तये मते। वं याःगु कर्म वं हे भोग याइ धकाः धाल। अले भिक्षुपिनि चाहिँ आश्चर्य जुल, ओहो, भगवान बुद्धयात ला न्हापा न्हापा नं जन्मय् स्यायेगु कुतः याना वये धुंकल धाल बा। जिमिसं नं व खँ सीके जी ला भगवान शास्ता, छकः ला सीके मास्ति वल। आः झी नं मास्ति वइ नि, थथे याना वल, अथे याना वल धाल ले। अले भगवान बुद्धं का, अय्सा न्यँ। छगू जन्मय् व कुरु राष्ट्र धकाः धइगु छगू उत्तर पाञ्चाल धइगु नगरय् छम्ह रेणु धइम्ह छम्ह जुजुं राज्य यानाच्वंगु। उगु इलय् हिमालय प्रदेशय् छम्ह चाहिँ महारक्षित धकाः धइम्ह छम्ह तपस्वी दु का, ऋषिमुनित ध्यान च्वनाच्वंम्ह। तसकं हे ध्यान च्वनीपिं का। वइ चेलापिं गुलि दु धाःसा 500 चेलापिं दु का। हिमालय पर्वतय् वनाः ध्यान तपस्या च्वनाच्वंपिं जुयाः चि व पाउँ नयेमाल धकाः हिमालय् चि पाउँ दइ मखु, थाकु। अले व महारक्षित धकाः धइम्हय्सिया का, चेलापिं, आः झीपिं नगरय् छकः क्वहां वनेमाल, बस्ती छकः क्वहां वनेमाल, चि पाउँ छकः नयेमाल। चि पाउँ मन्त धायेवं नं थ्व शरीरत मज्यू का। नयेमाः चि नं, यक्व नये मज्यू का, बरु हानं यक्व नयाच्वने। पाउँ नं नयेमाः, चि नं नयेमाः, मल्त नं नयेमाः, दक्व नयेमाः का। तर मात्रा चि नयेमाः। आः हिमालय् अय् मरु जुयाः कानु आः छकः चि पाउँया निंतिं बस्ती छकः क्वहां वने धकाः महारक्षितं लगे 500 चेलापिं ज्वनाः नगरय् क्वहां वःगु का। गन नगरय् क्वहां वल? ववं, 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 व ऋषिमुनिपिं भिक्षा काकां ननं, ननं, ववं, ववं। व हे चाहिँ गुगु उत्तर पाञ्चाल धइगु नगरय् उद्यान धइगु बगैँचाय् थ्यन। बगैँचा धइगु ला न्ह्याइपुसे च्वनी, सिमा सामा दइ, चखुंचात चिर चिर चिर, मखु ला, का, आः झीपिं छकः थन आराम काये माली, यक्व चाःहिल धुन धकाः लगे महारक्षितं वइ 500 चेलापिन्त अन हे छकः विश्राम याकू धायेमाल। इमिगु हावभाव तसकं बांलाः। आः इपिं ऋषिमुनित जुल, त्यागीपिं नं जुल, कोमल छाँट ला अनुशासित नं दु खनाः दक्व मनूतय्सं लगे हाइ हाइ यानाः इमित मात्रा चि, चि पाउँ दक्व हे नकल। अले व हे दृश्य लगे व हे चाहिँ पाञ्चाल नगरय् च्वंम्ह पति जुजु, रेणु धाइम्ह जुजुं नं व तपस्वी ऋषिमुनिपिनिगु व हावभाव खनाः तसकं हे खुसि जुल। तसकं हे खुसि जुल। अले जुजुइ नं छु मतिइ वल धाःबलय् थज्याःपिं ऋषिमुनिपिन्त भोजन नकेगु, भिक्षा कयाः नयावःपिन्त जिं नं दान याये का। तसकं हे शील स्वभाव बांलाः खने दु, शीतल शान्त दु, मनय् आनन्द का, से दरबारय् बिज्याके माल धकाः। आः व उद्यान अन चाहिँ दरबारया उद्यानय् वयाच्वंपिं जुजुया दरबारय् चाहिँ लाय्कू धाइ मला, निमन्त्रणा यानाः भोजन भेजन दान यात। दान यानाः व ऋषिमुनिपिं लिहां वनेत स्वःबलय् जुजुं छु प्रार्थना यात धकाः धाःबलय्, जि ला तसकं हे खुसि जुल। भोजन नं दान याये दत, बाखं नं न्यने दत, मन हे सिचुसि च्वन। छपिं वर्षावास चाहिँ थःपिं थन हे च्वना बिज्याहुँ, जिं माक्व चाँजो बाजो मिलय् याये धकाः वर्षावास प्रार्थना यानाः, आः वर्षावास जो न्हापा ऋषिमुनिपिं नं वर्षावास च्वं, आः थौंकन्हय् भिक्षुपिं आः वर्षावास च्वं ला। अले 3 ला तक वर्षावास इपिं अन हे तयाः जुजुं न्हि न्हि इमित लाय्कूलि भोजन सःताः नकाः खुसि जुयाः च्वंगु का। अले करपिन्त नके दल, त्वंके दत, परिवारपिं थें तुं थः याये दत ला खुसि जुइगु जुजु। छाय् ला धाःबलय् वइ मस्त मरु का। पचाखाचा मरु, परिवार मरु। महारानी छम्ह दु, सुधम्मा धाइम्ह महारानी। अय् जुयाः लगे ज्ञां दुपिं, हेसी दुपिं जुल ला वइ परिवार थें दय्क दःसा मन भचा लय्ताः। मस्त मन्त ला, करपिनि म्ह्याय्पिं मस्त बांलात ला, थः काय् थें याये मास्ति वइ नि, मखु ला। जुजुइ नं अथे हे। अले 3 ला 3 ला तक उ किसिमं लखे सेवा याये धुंकाः लाकें महारक्षितं छु धाल धकाः धाःबलय् आः वर्षावास नं सिधल, महाराज, जिपिं छथाय् जक च्वनाच्वनीपिं मखुत। हिमालयलय् जिपिं च्वनाच्वनागु, अन थाय् नं जिमिसं यक्व तक त्वःते माल। आः जिमित बिदा ब्यु, इलय् ब्यलय् वये का। जुजुं ल्हाः बिन्ति यानाः धाल, जि जक ज्यूसा ला छपिं सकसितं हे थ्व हे उद्यानय् तयाः जि धर्मकर्म यायेगु इच्छा खः। आः छु याये, छपिन्सं लिहां बिज्यायेगु धाल, इलय् ब्यलय् बिज्याहुँ धकाः लाकें ल्हाः बिन्ति यानाः प्रार्थना याःगु खः। अले महारक्षितं छु धाल धाःबलय्, मिले जूसा जिपिं ऋषिमुनिपिं हिमालय प्रदेशय् च्वनाः ध्यान च्वनाः चिपाउन्हय् मानय् क्वहां वयेगु खः। छपिनिगु निमन्त्रणायात लुमंकाः तये, समय वल ला वये महाराज। जिगु अहोभाग्य, बिज्याहुँ धकाः लाकें बिदा बिल। अले बिदा बियाः वन, ववं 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 छथाय् सिमा स्यामा दु थासय् इपिं हानं छकः आराम काल। आराम काःबलय् इमि बिचय् छलफल जुल का। चेलापिनि 500 दु नि मखु ला। ओहो, जुजुया सिक्क मन बांलाःम्ह हे खः। तर जुजुया वंश चले यायेत काय् छम्ह मरु का। छाय् राज्य काय् मन्त धायेवं वंश चले जुइ मखु धया, मचाखाचा छम्ह हे मरु का, काय् नं मरु, म्ह्याय् नं मरु का। आः काय्‌यात बी धाये ला काय् नं मरु, म्ह्याय्‌यात राज्य बी धाये ला म्ह्याय्‌यात राज्य मरु। आः न्हापापिनि परम्परा छु ले, जुजुतय् काय्‌यात राज्य त्वःता वने, वंश चले या, राज्य चले या, शासन चले या, राज्य विस्तार या, जनतातय्‌त सुख ब्यु, शान्ति ब्यु धकाः लाकें राज्य अभिषेक याइबलय् अले आज्ञा बियाः वनेगु का। अले भिक्षुपिनि बिचय् खँ ल्हात। अज्याःगु धर्म दुम्ह जुजु मखु ला, बांलाःम्ह जुजुया अथे हे छम्ह बांलाःम्ह काय् दःसा ला गुलि जक खुसी जुइ जुइ वया। राज्यय् जनतातय् नं खुसी जुइ। अय्‌पिं जुजु आः यक्व म्वाइ नं मखुत व, यक्व वर्ष दये धुंकल नि। आः भतिचा बाया बाया वना वये धुंकल, आः गुलि हे म्वाइ। छम्ह दःसा ज्यू का धकाः अन हे व भिक्षुपिं मखु, ऋषिमुनिपिनि इमि छलफल जू का। अले अकेया नायः चाहिँ महारक्षित धाइम्ह चाहिँ दिव्य चक्षु दुम्ह, वं स्वये फु का वं। ए, छिमि छु खँ ल्हानागु? खः, जिमि ला दक्व थन फ्यतुना च्वनाबलय् व जुजुके लुमना वल जिमि। गज्याःगु सेवा यात वं। नकेगु, त्वंकेगु, खला, हेरचाह यायेगु, सेवा यायेगु, गाः मगाः, चाः मगाः, दक्व हे सःगु का। गुलि जक मन क्वछुम्ह खः, तर सन्तान मरु का। सन्तान छम्ह व थें जाःम्ह हे मति मन दुम्ह सन्तान छम्ह दःसा ला ज्यू खः धकाः जिमि छलफल जुयाच्वंगु का धकाः धाःबलय् ले व महारक्षितं लाकें थःगु दिव्य चक्षुं लाकें ध्यान दृष्टिं स्वःगु का। अज्याःम्ह जुजुया सन्तान दइ ला कि मदइ धकाः स्वःबलय् ला ठ्याक्क हे वं छु खन ले धकाः धाःबलय् थौंयागु चान्हय् ठ्याक्क हे चाहिँ त्रयस्त्रिंश देवलोकं देवपुत्र छम्ह वयाः वया जहान महारानी सुद्धम्मायागु गर्भय् बास काः वइगु पति ठ्याक्क हे खन। त्रयस्त्रिंश देवलोकं देवपुत्र क्वहां वइगु। व देवपुत्र सु ले धकाः धाःबलय् मेपिं देवतापिं मखु, भगवान बुद्ध त्रयस्त्रिंश देवलोकय् देवता जुयाः बिज्यानाच्वंगु। अले व हे देवपुत्र चाहिँ व सुद्धम्मा धकाः धाइम्ह महारानीया गर्भय् बास काः वइगु। झी महामाया देवीया कोखय् बास काः वः थें। ठ्याक्क हे खन। अले मुसुक्क न्हिलाः चाहिँ थः चेलापिन्त छु धाल धकाः धाःबलय्, का, छिमिसं लाकें खँ ल्हाःगु व ठ्याक्क हे चूलाःगु का। गुबलें गुबलें मखु नं, नां काल ला मनू छम्ह त्वाक्क थ्यंकः वइ। वइ वइ खँ ल्हानाच्वं व ठ्याक्क हे वः। क्या बजार, ए, त नां कयाच्वं, थ्व हे वल धाःथें तुं। आः वइ छम्ह सन्तान दुसा ज्यू धकाः इमि छलफल यानाच्वं। दिव्य दृष्टिं स्वःबलय् थौंया चान्हय् ठ्याक्क हे गर्भय् बास काः वइगु देवपुत्र त्रयस्त्रिंश देवलोकं। का, छिमिसं आशा काः थें इच्छा याः थें तुं धन्दा काये म्वाःल, व जुजुया ला थौं चाहिँ महारानीया गर्भय् बास काः वइगु जुल, पाय्‌छि जुल का धकाः इमि चाहिँ खुसी जुयाः च्वन। अके मध्ये छम्ह चाहिँ तपस्वी, छम्ह ऋषि, भचा मतिकुराम्ह छम्ह दु का अके। न्यासलय्, हला, न्ह्याथाय् नं हं पुचःतय् छम्ह कि छम्ह बिकः दयाच्वनी, हला। छःपिं लानाच्वनी हानं बिकः। न्यासः मध्ये छम्ह, न्ह्याथाय् नं स्वया बांलाःपिं नं दइ, बांमलाःपिं नं दइ। न्ह्यागुया पुचलय् स्वयाबिज्याहुँ। छम्ह कि छम्ह चाहिँ बिकः नं यानाः सापय् म्हाइपुसे च्वनी, हलुवाम्ह बालुवा धाः। थ्व ला हलुवाम्ह बालुवा धाः। हां? हलुवा नयेबलय् ल्वहंचा वल ला न्ह्याइपु ला? जा नयेबलय् ल्वहंचा वल ला न्ह्याइपु ला? मखु ला? अके छम्ह चाहिँ, व चाहिँ भतिचा मतिकुराम्ह जुयाः वं छु यात ले धकाः धाःबलय्, ओहो, महाराजया थौंचानय् महारानीया गर्भय् पुत्ररत्न प्राप्त जुइगु पास च्वं वइगुपतिं ठ्याक्कै गुरुं ला दिव्य चक्षुं खंकाः काल। आः थ्व खँ ला खँ जिं जुजुयात कनाः जुजुपाखें जिं यक्व लाभ कायेमाल। आः इपिं ला वये धुंकल, इपिं ला वनी मखुत, आः जि छम्ह सुत्त वनीगु। अले जुजुयात धायेगु अपाय्‌धंगु खँ कन लायेबलय् जुजुं ला जितः छु जक बी जुइ, छु जक याइ जुइ जितः धकाः वया लोभ मतिइ वल। खँ नं खः, अज्याःगु खँ। कने दत ला जुजु ला गुइकुलि जुइ, सन्तान मदयाः गय् दुःख। कर्पिन्त थः परिवार भाःपियाच्वनीम्ह मचा, जुजु। थःया सन्तान दइ धाइबलय् व खबर जक न्यनेबलय् गुलि लय्‌ताइ। अले व मतिइ तयाः वं आः छु याःसा जि मेपिन्सं मखु ला धाः वने ला मेपिन्त नं अझ जिं धाः वनेमाः। जिं जक स्यूम्ह थें च्वंक, जिं हे मिखां खंगु थें च्वंक धायेगु, जुजुयागुपाखें यक्व लाभ कायेगु। आः छु याःसा जि थुमि नाप ला छुटे जुइमाल। अले व म्हं मफु बहाना यात का, छ्यं स्यात, प्वाः स्यात, झी मस्तय् स्कुलय् वने मन्त ला छ्यं स्यात धाइ, प्वाः स्यात धाइ, धाःथें दु। आः इमि नाप वने मं मरुबलय् व छ्यं स्याःम्ह, प्वाः स्याःम्ह थें द्यनाच्वन। अले मेपिन्सं ला, ए, छु जुल? छ ला द्यनाक हल। झी ला तापाक वनेमानि। हिमालय थ्यंक छ द्यना हल, छ छु जुल धाःबलय्, जि छ्यं स्यात या, जि प्वाः स्यात या धकाः वं बहाना तल। मखु, झी ला वने धुंकल। छं छ्यं स्याः धाल, प्वाः न्हाचः तले सुं नं मजूम्ह छ। तुरुन्त छ्यं स्याः, तुरुन्त प्वाः स्याः। छु जू, छु जू, जि थौं प्वाः नं स्यात, छ्यं नं स्यात। व महारक्षित धाःम्ह गुरुम्ह स्वल। छाय् छु जुल? जि छ्यं स्यात, जि प्वाः स्यात। जि दने हे मफुत। न्हाचः तले छुं नं मजू। वा, जिमिसं ला खँ छन्त बुया यनेमाःसां यनी, अपाय्‌धं तापाः नि धकाः धाःसां नं वं चाहिँ बहाना तल। मखु, छाय् दुःख बिउ, जि कर्पिन्त दुःख बी मं मरु, जि कर्पिन्त दुःख बी मं मरु। दुःख बियाच्वनीम्ह व हे खः, कर्पिन्त दुःख बी मं मरु धाइ म्हुतुं, तर दुःख बियाच्वनीम्ह नं व हे ला। हला? कर्पिन्त भिं यायेमाः धाइ, व हे मभिनाच्वनीम्ह ला गुबलें गुबलें। आः वं ला बहाना बियातल। आः व गुरुम्ह ला दिव्य चक्षु दुम्ह पति वं स्वःबलय् थ्वं चाहिँ खः खँ ल्हाः, मखु खँ ल्हाः। व ला स्वये फुम्ह पति। वं अय्‌कनाः स्वःबलय् ला का मखु खँ ल्हाः धकाः सीका काल। का, बाय्‌चर मखु खँ ल्हाः ले। अले गुरुम्हं सियाः का, छं गथे मतिइ दु अथे हे या। तर होश तिनि, मनय् लुक्क ज्या यानाः नये मत्यः। भिं ला मभिं ला छुटे यानाः ज्या यायेमाः। भिं ला मभिं ला छुटे यानाः। जिं सुइत नं आः तक मखु ला जबरजस्ती सुइत नं मयाना, छ वये मं मरुसा छंगु इच्छा। तर स्व, मतिइ लुक्क ज्या यानाः नये मते। खः मखु सीकाः ज्या या नि। का झीपिं ला वन, वयेवसा वा। मखुसा त्वःता वन धाल धाःबलय्, मखु, जितः त्वःता वंसां ज्यू। जि छ्यं स्याः, प्वाः स्याः, जि मेपिन्त दुःख बी मं मरु। जिगु भाग्यय् दःसा प्वाः स्याःगु लँय् ला नि, छ्यं स्याःगु नं लँय् ला नि, वये का जि फःसा। धिं धकाः धयाछ्वल। आः गुरुम्हं ला स्यू वं फताहा खँ ल्हाः धयाः। आः यं फताहा दयेत न्ह्यःम्हय्‌सित जक थने फइ का, न्ह्यः व प्वाःयाम्हय्‌सित थने फइ ला? आः प्वाः स्याःम्हय्‌सित जूसा का वासःयासं नकाः प्वाः स्याः लंकाः यंके। आः प्वाः स्याःगु मखु, आः प्वाः स्याः धाःम्हय्‌सित गनं लंकेगु? मखु ला? त्वःता वन। काचाकाचा, इपिं जक खँ मरुबलय् ला प्वाः स्याःगु गन, छ्यं स्याःगु गन, ब्वाँय् वं, जुजुथाय्। काचाकाचा लिहां वन। अले जुजुया लाय्‌कुलय् थ्यनाः छम्ह चाहिँ दूतत खबर च्वल, का धाःगु महारथीतय्‌या छम्ह शिष्य वःगु दु धाः, हुँ धकाः धायेगु च्वल। जुजुयात खबर थ्यन, महाराज, महारथीतय्‌या छम्ह शिष्य लिहां वल। ए, छु जुल जुइ, छु जुल जुइ, जुजुया ला पीर काल, छु जुल जुइ, छु जुल जुइ धकाः स्वःबलय् वइत छ्वँय् छु जुल जुइ च्वया। जुजु व व ठ्याक्क नापलात। ओहो, छाय् छु जुल ने? महारथीत ऋषिमुनियात छुं जुल ला कि, छुं खबर दु ला कि धकाः न्यंबलय् महारथीतय्‌गु खबर ला मखु, छपिनिगु विषयलय् छगू खबर कनाः जक वने मास्ति वयाः जि मन हे मच्वना। छपिन्त छकः छगू कं वयागु का, खुसियागु खबर दु धाल का। ओहो, खुसियागु खबर ला न्यने मास्ति वइ। छु दु ले खुसियागु खबर का ता? जि अन लँय् वनाच्वनेबलय् जिमि पासापिनि बिचय् खँ जूगु का। छपिं गुलि जक ज्ञान दु, मला, गुलि जक धर्म दु, गुलि जक सेवा भाव दु। थथे जाःम्ह छम्ह काय् छम्ह दःसा गुलि ज्यू धकाः छलफल जूबलय् सकसियां नं अटमति तःबलय् जिं दिव्य चक्षुं स्वया। जिं दिव्य चक्षुं स्वयाबलय् ला महाराज धन्य कायेमा, थौंया चान्हय् छपिनि महारानी शुद्धम्मायागु कोखय् त्रयस्त्रिंश देवलोकं देवपुत्रं बास काः वयागु। थ्व खँ छता चाहिँ छपिन्त धयाः जक वने धयाः वयागु का जि। जिं दिव्य चक्षुं स्वयाः खन धकाः धाल। अब वं खंगु खः ला वं? ग्रहपिन्सं खंगुपतिं ला थःम्हं खंगु धयाः जुजुके लाभ कायेत वःम्हपतिं। गुलिं गुलिं मनूत अय्‌पिं दु नि। ग्रहपिन्सं ज्या याःसां नं थःम्हं ज्या याः थें पहः यानाः जस काः जुयाच्वन। छकः जकं ध्वं लाइ का, निकः जकं ध्वं, न्ह्याबलें लाये फइ ला? फइ ला? फइ मखु। का जुजु ला व जक खबर न्यंबलय् ला बाबा, तांन्वःबलय् ख्वाउँसे च्वंगु लः त्वने थें का। त्यानुबलय् अन चौताराय् च्वने थें का ला, नये मास्ति वःबलय् प्वाः जाय्‌क नये दुगु थें आनन्दय् वल वइत ला। सन्तान दइ धाःबलय् ला, ओहो, हानं छकः धा, हानं छकः धा। छपिनि थौं चान्हय् छपिनि महारानीया गर्भय् त्रयस्त्रिंश देवलोकय् देवपुत्रं बास काः वयागु। धन्य कायेमाल, छपिनि पुत्ररत्न प्राप्त जुइ जुल धकाः धाःबलय् ला, ओहो हो हो, व हे चाहिँ वर्षौं वर्षया सपना पूवनीगु खँ जक न्यंबलय् गुलि जक लय्‌ताल, गुलि जक लय्‌ताल। ओहो, थ्व हे खँ जितः सुनां न्यंकी धकाः जि गुलि जक पियाच्वनागु। पालि भ्वःप्यू। छपिन्त लाख लाख, कोटि कोटि साधुवाद छपिन्त। ओहो धकाः। आः धाइगु हे जुल, छाय्‌धाःसा सन्तान दइ मरुपिं ला सन्तान दइ धाःबलय् गुलि जक न्ह्याइपुइ धकाः धाल। ओहो। अले व छु धाल ला? का महाराज, थुलि खँ जक न्यंकेत वयागु का जि, वने नि धकाः धाल का, हानं पहः यात तिनि का। छाय्‌धाःसा जुजु रोके धयाबलय् स्यू नि। पहः यात तिनि का, का नि वने नि धकाः धाल। जुजुं लाखें छु धाल ला धकाः धाल। ओहो ऋषिमुनि, थज्याःगु खँ न्यंकूम्ह जिं आः छपिं याकःचा गथे छ्वयेगु? म्वाःल, छपिं थन हे च्वनाबिज्याहुँ। जिं छपिन्त अन उद्यानय् दक्व हे चाजोबाजो मिलय् यानाः जिं व्यवस्था याना तये। अज्याःगु खँ न्यंकूम्ह छपिन्सं नं जि पुत्ररत्नत स्वया वने मास्ति वइ नि। छपिन्त जि लिछ्वयेगु मखुत, थन हे तये, थन हे तये धकाः धाःबलय् च्वनेगु ला? च्वने जी मखु जि धकाः हानं चाहिँ घुँ कयाः वं खँ ल्हानाच्वन तिनि का। घुँ काः वःगु स्यू मखु ला छपिन्सं? स्यू ला घुँ काः वःगु? च्वने जी ला? जि याकःचा जुइ का धकाः धयाच्वन तिनि का। जुजुं प्रार्थना यात, तुति ज्वना ज्वना। छाय्? वं धया चाहिँ च्वनु धयागु हिसाबं। अले वं चाहिँ लास्टय् छु लाये धाःबलय्, ज्यू का, जुजुया इच्छा दःसा छु छु सेवा यायेमाः, छु छु व्यवस्था यायेमाः, दक्व या जितः। जि अन उद्यानय् गन च्वनेमाः, जुजुं गन धाल अन हे च्वने धकाः धाःबलय् जुजु ला खुसि जुयाः का अन उद्यान छगू हे बिल का वइत। का, थ्व दक्व हे छपिनिगु अधीनय् कं। राजातय्सं बकस बियः नि, गां गां ला बकस बियः। आः व ऋषिमुनि जू जुयाः उद्यानय् वइत माक्व हे सुख शयलय् तयातयाः अन का, थ्व दक्व हे छपिनिगु अधीनय् कम छःपिन्त धकाः ला कि जुजुं खुसी खासि जुयाः का। आः गुबलें गुबलें ला यक्व खुसी वल धायेवं नं मनूतय् चाहिँ ग्वाहालि बँय् मजुल यः। ग्वाहालि बँय् मजू धइगु स्यू ला छःपिं? ग्वाहालि बँय् मजू सिक जुयाः नं रे छःपिं। गथे जुइगु छःपिं? ला? गुलिं गुलिं मनूत दुःख वल ला आँटे जुइ, सुख वल ला माटे जुइ धाःगु का व। गुलिं गुलिं चाहिँ सह यानाः सह याये मफु, छकू दुःख वःसां छाति दयाः यबा यमा, यबा यमा। दुःख वल ला यबा यमा, दुःख मवल ला खुसी वल ला सुसु सुसु का। मखु ला? व जुजु ला खुसी जूगु कारणं यानाः का बगैँचा हे छन्त जुल धकाः बिल। आः वइत ला अय् हे माः, अय् हे कायेत वःम्ह पति व। वइला ग्वाय् मदुसां ग्वाय्‌की पुगि बाया, जि मनं इच्छा यानाः पूवन धकाः उद्यान छगू हे वयो अधीनय् तयाः अन च्वनाच्वन। धात्थें वइ गुरुम्हं दिव्य चक्षुं स्वःगु ला सत्य हे खनीसा, उगु हे चान्हय् धात्थें त्रयस्त्रिंश देवलोकं महासत्त्व बोधिसत्त्व देवपुत्र लागिं महारानी सुद्धमाया कोखय् लागिं बास काः वःगु का, गर्भ दत का। थ्व ऋषिमुनिं धाःगु खँ ला ठ्याक्क हे पाय्‌छि जुल। वं दिव्य चक्षुं स्वयाः धाःगु लिपा ला दक्व फैले जूबलय् छु जुल? थ्व ऋषिमुनिया नां हे दिव्य चक्षु ऋषिमुनि धकाः नां हे चले जुल वयो। संसारत त्वःल्हानाच्वंगु का। नां ला बिल, नां थें ज्याःगु ज्या मखु का वया। दक्व मनूतय्‌सं हे वइत दिव्य चक्षुम्ह ऋषि, दिव्य चक्षुम्ह ऋषि धकाः वइत पुजा, सत्कार, आदर, गौरव दक्व। वइला खुसी का। आः छु धकाः व हिमालय वने माःगु, जि ला थन हे मोज मस्ती का धकाः लगे। आः लोभ दुम्ह, मनय् खिति दुम्ह, मति कुराम्ह, मति मभिंम्ह जूबलय् न्ह्यागु नं ज्या याइ का इमिसं। न्ह्यागु नं ज्या याइ। अले समय बिते जुल, वइ मोज मस्ती नयाः त्वनाच्वन। जुजुं नं वइत माथि चाहिँ सुविधा बिल। जुजुया ला व देवद्यः थें जुल का। वं छु धाल व हे का। आः जुजुया छु जुल? देवद्यः हे जुल व। छु धाल वं धाल नकारा याइ मखु का। वइ उलि तक चाहिँ वया, वया प्रति झुकाव दत। छाय्? हो, सन्तान दइगु खबर ब्यूम्ह थ्व धकाः। लिपा ला काय् नं जन्म जुल। धात्थें लाखें 32 ता लक्षण लाःम्ह काय् का। मचानं हे सिक्क चलाखम्ह पतिं, ज्ञान दुम्ह पतिं, बुद्धि दुम्ह मचा नं हुर्के जुल। बिस्तारं हुर्के जुल। ल्याय्म्ह नं जुयावल। छगू इलय् चाहिँ सीमान्त प्रदेशय् लाखें विद्रोहीपिन्सं लाखें विद्रोह यात का। सीमान्त, सीमान्त धयागु चाहिँ झी किनारा किनारा देशया सिमानाय् सिमानाय् विद्रोह याःबलय्, जुजुं लाखें राजकुमारयात सःतल। वया नां छु तयातःगु ले धकाः धाःबलय् सोमनस्य कुमार। नां छु? सोमनस्य कुमार धकाः। हे सोमनस्य कुमार, थन वा। छाय् बा? छु आज्ञा दु? सीमान्त प्रदेशय् विद्रोहीपिन्सं विद्रोह यानाच्वन, जि शान्त याना वये। छुं ई बिते जुइ फु, धन्दा धिन्दा कायेमाः। छं लाखें थन राज्य बांलाक स्व। राज्य बांलाक स्व। अले झी अन उद्यानय् च्वनाच्वंम्ह छम्ह ऋषिमुनि दु। वइत नं बांलाक स्व नि, वइत नं बांलाक स्व। छुं हे वइत लाखें तलमाथि याये मते। छुं हे तलमाथि याये मते। रगरिगा, आः वइ ला व ऋषिमुनि ला गुलि तःधं गुलि तःधं का दिव्य चक्षु दुम्ह धाः वं, वं धाःपति खँ नं धां ठ्याक्क पुरे जू। आः वास्तवय् वं स्यू नं मखु, खं नं मखु। व ला पहः जक यानाः नक्कल कयाः जक च्वनाच्वंम्ह पति, ठगय् यानाः जक च्वंम्ह पति, ध्वंलानाः च्वनाच्वंम्ह पति, छुं नं ज्ञान मदु वइके। काय्‌म्हय्‌सित जिम्मा बिया वन। सोमनस्य, व ला बोधिसत्व, तसकं ज्ञान दुम्ह पति, पहः जक, पलाय् जक थ्यू खनबलय् मनू म्हसीके फुम्ह। ख्वालय् जक स्वयाः मनू म्हसीके फुम्ह। खँ जक ल्हायेगु खनाः मनू म्हसीके फुम्ह पति। अय् विद्या दु का, अय् ज्ञान दु का। छपिसं नं गुलिं गुलिं खनी, मनू ख्वाः स्वयाः म्हसी, त्वाः स्वयाः म्हसी छपिसं। मनूत खन न्यासि वनीबलय् मनू म्हसीका काये ज्यू, गुलिं गुलिं। अय् ब्वनीगु दु का अन। आः छपिसं स्यू, तं मयाइपिं गथे यानाः वनी, तुतिइ भाट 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 यानाः वनी। न्यासिताःपिं गथे याना वनी, तिङ तिङ याना वनी नि। हला, दुःखीपिं जुल ला छु याना वनी, बिस्तारं छु याना वनी। का पलाः थ्यूलिं हे मनू म्हसीके ज्यू का। व च्वः मनू धकाः धइम्ह ला बोधिसत्व ज्ञान दुम्ह। ज्यू बा धकाः। बाया चाहिँ गुलि जक असिं दुम्ह पतिं थ्व उरेसि मुनि सेवा या धाल। बानं ला हानं धाःगु आज्ञा पालन मयात धायेवं बा ला भचा कडाम्ह जुजु। हानं व सिक्क कडाम्ह पतिं। धाल धायेवं ला धया धाल का व, अय्म्ह पतिं का। लिपा चाहिँ जुजु चाहिँ सीमान्त प्रदेशय् विद्रोहीपिन्त शान्त याः वन। थुकी चाहिँ सुमनस्य राजकुमारया का बाया आज्ञा ला पालन याये माल नि धकाः धकाः न्हिं न्हिं लाय्‌कुलय् वयाः दरबारय् वयाः भोजन याः वयो। मत का वन। आः छु याये, ताइ मखु। आः व स्पिकर छगू हिन म्या। माइक दु ला ले? थ्व हानं माइक मुट वयासा तये मते, तले हे दइ माइक छगू। ब्यां, ब्यां। आमके ब्याट्री दु ला ले? मेगु तार दुगुपति ज्वना वःसा का। तले हे दु, अन तयादियो। ब्याट्री गाइ मखु थुके, ब्याट्री छगू काये मानि दु। साउन्ड तसः या। इको या जुन जु। इको धयागु मिले याःसा ला। तार लिका। तार लिका ले। अन्ति अन, अन्ति अन। का, आः थन याकनं सिधय्के माःगु थौं भन्ते पिहां वने मानिउ। हानं मत वन का। गोलमांच गन वन? बाखं गन थ्यन ले? भोजन याःगु का। अनं लिपा चाहिँ राजकुमारं व ऋषिमुनियात चाहिँ छेँय् लाय्‌कुलय् दरबारय् भोजन यात। न्हापा चाहिँ उलि वास्ता मरु, दक्व जुजुं स्वयाच्वं। आः जुजु मरुबलय् वं स्वये माल। थ्वय्‌क स्वःबलय् व ऋषिमुनि धकाः धाःसां नं पखःचखः भचा पां। तालबाल ठीक मनं। ख्वालय् लोभ जाः, मखु ला, मनय् खिति बिलिबिलि दु थें खनेदत। अले लिपा छन्हु मखु, निन्हु मखु, स्वन्हु मखु, दक्व दिनत छन्हुयां लिन्हु मेगु, मेगुयां लिन्हु मेगु। बोधिसत्वं ला सीका काल, थुइ मति मभिं खनी थुइ। मति कुराः खनी का, थ्व लोभी खनी का थ्व। छकः थुयागु जुजुं जि अबुं उद्यान हे बियाः वइत सेवा यानातःगु। पाय्‌छि जू ला मजू ला छकः स्वये माल धकाः सीका स्वःबलय् ला, उद्यानय् छकः वने माल धकाः सीका स्वःबलय् ला, अन वइत अधीन हे बियातःगु थासय् ला वइ ला बुँइ नं ज्या याइगु का, मनू नं ज्या याकाः लहिनातःगु का। झी घर गृहस्थीपिं थें का व। अले झी घर गृहस्थीपिं नं न्हापा न्हापा बुँइ उब्जन याःगु चिजत मियाः धन सम्पत्ति कमाय् याइ नि झी, न्हापाया सम्पत्ति व जक हे का। व ऋषिमुनि ला अन चाहिँ उद्यानय् ला खेतीपाती यानाः मनूत लहिनाः का व्यापार व्यवसाय यानाः ध्यबा मुंकाः च्वंगु का। अझ मलात। बोधिसत्वं ला सिल बा, ए हे। ऋषिमुनिपिं धइपिं ला ध्यान च्वनीगु, ज्ञान तयेगु, मखु ला, थ्वयागु ज्या यायेमाः, त्यागी हे लसि मवः, थ्व ला गृहस्थ लसि वः का। थज्याःपिं गृहस्थ लसि वःपिं ला गृहस्थी च्वनाः नःसा गाः हे गाः नि, छु धकाः ऋषिमुनि जुयाः कर्पिन्त ध्वं लायेमाःगु का, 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 मजिल धकाः छन्हु उद्यानय् वंबलय् व पुनातःगुपट्टि ऋषिमुनिया वस्त्र हे चाहिँ व झी न्हापा कय्‌ता दय्‌क थें दय्‌कादीकाः का ज्याखः जिखः यानाः लःलि बियाः बुँइ ज्या यानाः मनूतय्‌त ज्या वनाः मानौं झी किसानपिं थें तुं का च्वनाच्वंगु का। अले ला बोधिसत्वं लागि ठ्याक्क वनाः, हे गृहस्थम्ह उपासक, बुँइ ला ज्या यानाच्वनु, बुँइ ला ज्या याकादियो, बुँइ ज्या यानाः उब्जन याःगुपट्टि चाहिँ दक्व मियाः ध्यबा ला कमाय् यानाच्वनु। जिमि अबुं ला छन्त थ्व उद्यान ब्यूगुपट्टि थथे चाहिँ ज्या याकाः, ज्या यानाः नयाः ध्यबा कमाय् यायेत छन्त ब्यूगु खः ला? ऋषिमुनि धकाः झन चाहिँ ध्यान तपस्या यायेत का ब्यू। ओहो, छंगु आम पहःचहः जीविका मिले मजू। गृहस्थ पहः वल, छ ला गृहस्थ हे खनी का, त्यागी मखु खनी का, छ गृहस्थ खनी का धकाः धयादियाः वन का व बोधिसत्व। अथे धकाः धायेबलय् व ऋषिया ला मनय् छु बुझाः वल धकाः धाःबलय्, ओ हो हो, थ्व राजकुमारं ला जितः ला हेपय् याये थें धाल बा। हे गृहस्थम्ह उपासक धकाः का जितः सःतू का। इमि अबुं जूसा आः वयाः जिगु तुति भाः भ्वपुयाः जितः गुलि सेवा याइ, थ्वं ला जितः हे गृहस्थम्ह उपासक धकाः धाः बा धकाः मतिइ तयाः वइ, छु मतिइ वल ला धकाः धाःबलय्, थ्व राजकुमार तसकं चर्को खनी का, चिगः मलत झन पाल धाःगु खः हे खः। आः थपाय्‌चा धकंबलय् ला थ्व राजकुमार जुयाच्वंबलय् छुं अधिकार मरुबलय् ला थपाय्‌चा पालु धाःसा कन्हय् कंस चाहिँ राजा जुल धायेवं ला थ्वं जितः ला बाकि तये ख्वाः मवः बा थ्वं। आः ला अयो त्यागीम्हय्‌सित ला हे गृहस्थ उपासक धकाः जितः धाः वये छाः मजिल बा। थुइत ला कि न्ह्याथे यानासां थुइत चाहिँ खतम याये माल। थुइत ला कि स्याका छ्वये माल। थ्वयापिं तयातन ला जिगु लाभ सत्कार जि धन उलिमछि कमाय् यानाच्वनागु खला। बुँइ ज्या याका, बुँइ ज्यामि तया, व मिया मखु ला। नयाच्वनागु ध्यबा उलिमछि दय्‌काच्वनागु लिपा थ्वं ला कि जुजुत धया, जुजुं ला कि हानं असिं यात ला फसाद जुइ। आः चाहिँ थुइत स्याकेगु उपाय याये माल धकाः मतिइ तल। आः गथे याःसा स्याइ ला धाःबलय्, आः जुजु ला धकाः धाइम्ह, वं गथे धाल अथे हे याइम्ह पति जुजु। आः व जुजु नं हानं बिचाःबाचाः हे मयासें, काय् छम्ह दु धकाः धाःगु खँय् जक वनाः, जितः वं काय् दइ धाःगु धकाः धयागु जक हे खँय् वनाः, बिचारबाचाः हे मयासें व ऋषिमुनिया खँ न्यनीम्ह जुयाच्वन। अले वं छु मतिइ तल ले धकाः धाःबलय्, आः जुजु लिहां वइगु टाइमय् जुजुं ला खँ मनय् हे तिक्क वंक जिं व्यवहार यानाः क्यनी। अले जुजुं ला सुनां याः थथे च्वंक धाल ले, छं हे काय्‌नं याः धायेगु। जुजुतय्‌सं ला धाल ले धाये धाल, फयां बदला वइत तं वय्‌के बियु, अले हुकुम बीके बियु, थ्व राजकुमारत मस्यासें मजिल। गुलिं गुलिं अय् जाल याइपिं दु नि खला, छपिं मखुसां मखुसां। लिपा ला वं छु यात ले धाःबलय् अन चाहिँ जुजुं ध्यान यायेत छगू चाहिँ शिला धइगु, शिला धइगु ल्वहं छगू तयाबियातःगु दु का। बांलाक सजाय् यानाः तयातःगु। दय्‌केमाःगु कुतिसुति दय्‌कातःगु, मखुला? यो दक्व दय्‌कातःगु ला, वं हे छु यात ले धकाः धाःबलय् कुतिकाति नं दक्व दिक्व स्यंकाः व ध्यान च्वनेगु ल्वहं नं तछ्यानाः पुखुलिइ वां छ्वयाः थःके दुगु नं ल्वहंलय् झ्याराझिरा खुन खानाः, मानौं दाः थें च्वंक घ्वालय् नं केकिकि च्यानचिनाः खला, व भुतू झंगः थें च्वनाच्वंगु का, मखुसां मखुसां। ठ्याक्क जुजु वइगु टाइम सियाः लिपा जुजु नं वल। आः जुजुया ला सिक्क हे भक्तिभाव दु व ऋषिमुनिप्रति, दिव्य चक्षु दुम्ह धकाः। सरासर हे चाहिँ अन दमन याये सिधये धुंकाः, अन शान्त याना वये धुंकाः सरासर राज्य वःबलय् ठ्याक्क हे व ऋषिमुनिथाय् निं पहिला दर्शन याये। जि ला देबद्यः थें तुं। दुहां वंसां दर्शन यायेमाः, पिहां वंसां दर्शन यायेमाः। पिहां वंबलय् ला दर्शन याना वनेमाः, आः दुहां वंबलय् दर्शन याये माः। वंबलय् ला अन ला थःपिन्सं उलिमछि श्रद्धा तयाः दय्‌का दय्‌कूगु कुतिसुति नं दक्व हे भताभुंग। मखुला? राजां ला खँ छपिन्त ध्यान च्वनेत धकाः न्हापा शिलाय् ल्वहंतय् ध्यान च्वनेगु न्हापा। झी नं अन चाहिँ मंगलबजारय् लाय्‌कुलिइ स्वःबलय् अन अय् ल्वहं छगू दु का अन। जुजु अके नं ध्यान च्वनेगु अन। अय् दु का। व नं तःति छ्यानाः नचुकाः अन पुखुलिइ वां छ्वयातःगु का खला। व चाहिँ ऋषिया पुनातःगु वस्त्र विषय कुचा कुचा ख्वालय् नं घा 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 ला भुतू झंगः थें च्वनाच्वन। जुजुं व जक खंबलय् ला वइत वज्रपात हे जुल मनय्, आका छु जुल जि मरु टाइमय् थ्व ऋषिमुनित सुनां छु यात धकाः ला खँ न्यं वन। हे ऋषिमुनि गुरु, छपिन्त थ्व हालत सुनां यात, थन थ्व परिस्थिति सुनां यात, वइत जिं निकू टुक्रा यानाबी धकाः। तं वइगु जुजुतय्। वइत जिं थ्व हे खड्गं निकू टुक्रा मयाःसा जितः धा। सु खः का धा। सु खः का धा। पहः पिखः यानाः, म्वाःल म्वाःल जुजु, तं पिकाये मते। धयां छु याये? जुजुं छुं हे याये फइ मखु धकाः वइत उस्के यात। जि ला थन च्वंपतिं पाञ्चाल नगरयाम्ह जुजु खः। सुनां याःगु का धयाबिज्याहुँ। वइत जिं निकू टुक्रा मयानां त्वःते हे मखु। छुं याये मफइ धया जक बिज्याहुँ धया। म्वाःल रे या म्वाःल, म्वाःल रे या म्वाःल। मखु ला? छपिन्सं छुं हे याये फइ मखु, म्वाःल त्वःति। रगरिका वइत ला झन झन हे तं वय्‌केत उ किसिमं खँ ल्हाइपिं दु का मनूत। चापलसि चुपलसि यानाः खँ ल्हाइपिं। छपिन्सं ला म्हस्यू जुइ नि। छपिं बानी दःसा ला फः हे जुल, छुं म्हसीका च्वने माः हे म्वाःल। मखु ला? अथे धकाः खँ ल्हाःबलय् ला जुजुं ला खँ छपिन्सं धया जक बिज्याहुँ, न्ह्याम्ह हे जुइमा, वइत थौं निकू टुक्रा मयासें त्वःती मखु। जिगु राज्यलय् जि गुरु भाःपिना दइम्हपतिं ऋषिमुनित थय् थासय् उद्यानय् वयाः थपाय्‌चर घाःपाः यानाः, थपाय्‌चर दायाः स्यंका वनीम्हय्‌सित जिं गन बाकि तये, न्ह्याम्ह हे जुइमा कं वइत जिं बाकि तये मखु। जुजुं मतिइ हे मतः कि राजकुमारं याइ धइथें धाइ धकाः मतिइ, वं छु यात ले धकाः धाःबलय्, आः छपिन्सं धाये धा धकाः धाःसा जिं धाये। तर छपिन्सं पत्याः याइ ला मयाइ ला धकाः जि ग्यानाच्वना मदु धाये। ग्यायेमाः का धा, वइत निकू टुक्रा यानाबी धकाः धाःबलय् थन वयाः छपिनि काय् राजकुमारं सेवा याये धकाः वया, थन घान्तां गन्तुं स्यंका सिंका जिगु ध्यान च्वनाच्वंगु थासय् युपतिं आसनय् तछ्याना का, छ ध्यान च्वनी मखुम्ह धकाः अन पुखुलिइ वांछ्वयाः जितः हात पात यानाः स्वसा जिगु लं हे कुचा कुचा, ख्वालय् स्व थन दागै दाग। जि चाहिँ मछालाः जि खन गाचां त्वपुया च्वनाच्वना। आः गथे यानाः पिहां वने, जि हिमालयय् वने, जितः म्वाःल, जि थन च्वने मयल, जि हिमालयय् वने धकाः। ख्वः, ख्वः। ख्वइपिं मनूतय्‌सं पहः याये अप्वः। छुं नं याना मजिल ला ह्वाँय् ह्वाँय् ख्वइ। ख्वयासां बसय् काये माल नि, आः छु याये? ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। पहः यानाः ख्वःबलय् जुजुया ला झन झन हे तं लाकें तसकं तीव्र वल का। थाहां वःबलय् ला तत्कालय् का चोर घातक थन वये माल, चण्डालत थन वये माल, व राजकुमारयात पातकसय् यानाः वइत निगू टुक्रा यानाः छ्यं व चाहिँ म्ह छुटे यानाः जिथाय् न्ह्यःने तइ। स्वये हे मखुत व अजूम्हय्‌सित धकाः ला भाय् तर यःम्ह काय् का। तं वल ला धयो, काय् नं म्हमस्यू, अबु नं म्हमस्यू, सुं नं म्हसी मखु का। वइत निगू टुक्रा यानाः जिगु थन छ्यं हे चण्डालत, चोर घातक, चण्डाल धइपिं नं स्याइपिं, चोर घातक धइपिं नं खुतय्‌त सजाँय बीपिं का। वइत छ्यं नं म्ह नं छुटे यानाः जिथाय् थन हि धकाः तत्कालय् चाहिँ आदेश बिल। अन च्वनाः व ऋषिम्ह, जिं सोचे याना थें जुल, व राजकुमारत स्याकेमाः, छ्यं व म्ह छुतय्‌के बीमाः, मखुसा ला जितः वं छु याइ। अले वयाः जितः थथे छु छु धाः वइम्ह पतिं व तसकं हे ग्यानापुसे तुं वइत ला स्याकेला, आहा, जुजुं आदेश नं बीगु ला। आः थ्व पाञ्चाल जुजु धइम्ह गज्याःम्ह ला, वं आदेश बिल ला सिधल का व। लिकायेगु सिकायेगु छुं हे चलन मरु का, आदेश बिल ला सिधल का। का उलि जक धाय्‌कथं चोर घातक चण्डालत वनाः राजकुमारथाय् वन का। खड्ग ज्वनाः पाय् पालाः छ्यं व म्ह हे छुटे यानाः धाः। पाय् पाल धकाः वन। हे राजकुमार, छपिनि महाराजं, छपिनि अबुं छपिन्त त्याग यात। अय्‌जुयाः जिपिं वया, छपिनिगु छ्यं व म्ह हे छुटे यानाः धाल, जिपिं छन्त पाः वयागु। जुजुं छन्त त्याग याये धुंकल धकाः धाल। थराक्क हे न्वल का, छु धाःगु थ्व? छु धाःगु? छु अपराध जिगु? हँ? जिं छु गल्ती यानागु दु? जितः चाहिँ जुजुं थथे याये। खइ मखु जि। खइ ला मखइ ला का, मिखा हे मेयु मिखा थें तयाः आदेश बियाः छु अपराध, छु अपराध जिमिसं मस्यू, जिमित आज्ञा दत ला पालेमाः। का नि, पाल का छ्यं फ्वँ धकाः का। राजकुमार का। छु अपराध दु हे मस्यू का। आः वं बिचाः मयाः कि व ऋषिमुनिं अथे धाइ धकाः सुनां बिचाः याइ? का छंगु छ्यं फ्वँ, चुरंग हे पालेमाल धकाः लाखें का। मेपिन्सं ला राजकुमारत जुजुं त्याग याःबलय् राजकुमार मखुत नि, वइत ला ल्हाः ज्वनाः पाल का तयार याः वया। हे चण्डालत, हे चोर घातकत, छिमिसं जितः बांलाक हे मस्यू। छिमिसं स्वयेबलय् जिं आतलें छुं अय् गल्ती भूल याःगु दु थें च्वं ला, अपराध याःगु दु थें च्वं ला धकाः छिमिसं स्यू ला धाःबलय्, आः व ला जिमिसं मस्यू। तर जुजुया आदेश अनुसार छन्त चाहिँ चुरंग पालेमाल धकाः जिपिं वयागु धकाः का धाःगु। अले लिपा चाहिँ का थुमिसं ला छु अपराध धयागु हे मसीक चाहिँ आज्ञा जक पालन याःगुपिं जुयाः थुमिसं ला जितः पाय् पालिन। अय्‌जुयाः वं राजकुमारं छु धाल ले धकाः धाःबलय्, ठीक जू, छिमिसं पालेसां पाः। मखु ला, जिगु गःपः छिमिगु तरवारय् तये जिं। तर जितः जु छकः ला नापलाके माल नि छिमिसं, छु अपराधय् जितः थथे छ्यं थ्व ककु पालेत सनागु धकाः। जितः व छगू जक छिमिसं अवसर ब्यु धकाः धाः, सम्झय् याःबलय् इमिसं नं खः का, छु याये, थन पालेगु अन पालेगु छु पाः धकाः। आः राजकुमार नं खः, आः खय्‌त ला छुं गल्ती याइम्ह पति मखु, थुलि ला अवसर बियाबी का धकाः वइत ज्वनाः जक यन, पातकसय् यानाः। जुजुथाय् न्ह्यःने तल। जुजुं धाल, थुइत छ्यं व म्ह छुटे यानाः धकाः धयां छिमिसं छाय् थथे चाहिँ, हँ, जिथाय् न्ह्यःने तया या? चुरंग पाला छ्व थुइत धकाः का न्ह्यःने वःबलय् झन तं चाःगु। अले अथे धायेखतं हे राजकुमारं छु धाल धकाः धाःबलय्, महाराज, पालेसां पाः, छ्यं छुटे याःसां या, जिगु थ्व गःपः थ्व चोर घातकतय्‌गु खड्गय् तया हे वयेम्ह खः। तर जिं थ्व खँ ला सीके माल नि, जिं छु अपराधय् जिं थ्व गःपः पाके माःगु? थ्व खँ ला जिं सीके माल नि धकाः धाल। छ छं मिखां मखं ला थन स्व, छ हे मखु ला दक्व स्यंकू मत्व। छं हे मखु ला त्व यानाः धाल। का स्व, गुरु धकाः जिं उपाय्‌चर हेरचाह याये नके त्वंके धकाः धायेवना। का स्व, व गुरुयात घाः पाः जुइक याना, छं लाकें चाहिँ ध्यान च्वनेगु आसनय् तछ्याना क्वफाना, थ्व नं याये ला? छ मनू हे मखु, छ जि काय् हे मखु धकाः छु जुयाः छ दत दत का। बरु जि मचा हे मरु हे बांलाः, अय्‌पिं काय्‌पिं दय्‌केगु सट्टा का छन्त ला पाया पाले धकाः धाःबलय्, ए, थ्व ला जिगु अपराध महाराज, जिं ला छुं हे यानागु मरु। न जिं व कुति स्यंगु दु, न जिं दायागु दु, न जिं व आसन तस्यनागु दु। छ ला चाहिँ अय्‌म्ह गुरुयात लाके, हे गृहस्थ उपासक धकाः छ सःतः वल धाःम्ह पति मखु ला जरा। व ला जिं सःतः वनागु खः, व ला जिं धाः वनागु खः। छाय् छं उ किसिमं थथे ज्या याना धकाः धाःबलय्, महाराज, थ्व ऋषिमुनि दिव्य चक्षु वाला धकाः धाःसां नं थ्व तसकं हे मतिकुराम्ह नि, जिं छुं हे यानागु मरु। थुइत जिं लाके हे गृहस्थ उपासक धकाः सःतू चाहिँ खः। छाय् सःता? छपिन्सं सी मखु, थ्व ला गृहस्थपिन्सं थें ज्या यानाः नयाच्वंम्ह, ज्या याकाः नयाच्वंम्ह पति, व्यापार यानाच्वंम्ह पति, ध्यबा कमाय् यानाच्वंम्ह पति थ्व। अय्‌जुयाः वइगु हावभाव स्वयाः जिं वइत लाके गृहस्थ धकाः सःतू खः। उलि ला जिगु छुं हे गल्ती मरु। तर वइके म्हय् घाः जूगु, लं चौंचौं ब्यूगु, मखु ला, थ्व चाहिँ दक्व कुति थू किसिमं जूगु जिं यानागु मरु महाराज। छपिन्त प्रमाण माःसा थ्व गृहस्थ थें तुं हे ध्यबा कयाः छपिन्त ध्वं लानाः ध्यबा कयाः कमाय् यायेत व्यापार व्यवसाय यानाः मनूत लइनाः थ्वं लाके उ किसिमं गृहस्थ थें जुयाः नयाच्वंगु पति छपिन्त प्रमाण माःसा जिं प्रमाण हे बी। थ्व गृहस्थ हे खः थ्व। थ्व ऋषिमुनि मखु, थुयो खँ पत्याः यानाः बिया मते धकाः धाःसिनं लाके छं छु प्रमाण पेश याये, का पेश या धकाः धाःबलय्, अले व राजकुमारं छु धकाः पेश याये ले धकाः धाःबलय्, वइ नाप व्यापार याइपिं मनूत नं दक्वं म्हस्यू खनी वं। जुजु व राजकुमारं म्हसीका तयेगु। लिपा ला व मनूतय्‌त थ्व थ्व फलानाम्ह थासय्‌म्ह फलानाम्ह फलानाम्ह मनू थुइ नाप व्यापार याइ। थ्व ऋषिमुनि हे मखु, ऋषिमुनि जूसा ला जि श्रद्धा तयाः, छु छु याये माःगु याये। थ्व ऋषिमुनि मखु थ्व, थ्व गृहस्थम्ह थ्व, व्यापारी थ्व। वइ नाप व्यापार याइम्ह फलाना फलानाम्ह थासय् थ्व थ्व मनू खः महाराज, इमित काय्‌के छ्व। पत्याः मजूसा छपिन्सं काय्‌के छ्व धकाः धाःबलय् लास्टय् व मनूत ला हाजिर याकल। हाजिर याकूबलय् बोधिसत्वं धाल, हे व्यापारीत, छिपिं ला भतिचां सत्य दु जुइ नि, व्यापारय् नं सत्यता धयागु माः। छिमिसं थौं चाहिँ सत्य खँ ल्हाना ब्यु। छिमिगु छगू सत्य हे थन चाहिँ चुगली यानाः, फटाहा यानाः, बेइमानी यानाः, थज्याःगु थ्व देशत हे चाहिँ थुकिसिमं लाके ध्वं लानाच्वंम्ह पति थ्व ऋषिमुनियो ख्वाः उदांगु जुइ, वयो ख्वाः, निपाः ख्वाः न्ह्यःने चूला वइ। छिमिसं मखु खँ ल्हात धायेवं लाके थौं चाहिँ राजकुमारयागु गःपः थ्व खड्गय् लाइ का, छिमिसं हे छिमिगु बुद्धिं ब्याहा जूकथं छिमिसं खँ ल्हानि धकाः धाःबलय् ला, ओहो, खः का बा। जिमिसं यानागु पति ज्याखँ ला हानं मखु खँ ल्हात धाःसा ला हानं मेगु खँ सिल धायेगु ला बांलाइ मखु धकाः इमिसं सकसियां जुइत खः जुजु, थ्व चाहिँ गृहस्थ हे पारा च्वनाच्वंम्ह खः। जिमिसं थुइके व्यापार यायेगु खः। थुइ थ्वं यक्व धन कमाय् यायेगु। जिमिसं सकसियां अमोघ कमाय् यायेगु थ्वं धन। अय्‌जुयाः धन दिन मुंकाः च्वनाच्वंम्ह गुगु पाखय् लाइ व दक्व दिगु धन मुंकाः वनेत च्वनाच्वंम्ह पति थ्व गृहस्थ हे खः। थ्व दक्व स्यंकू सांकू नं गन माः, राजकुमारं स्यंकू वः धकाः। जिमिसं सि हे स्यू नि, थ्व मनू हे अज्याःम्ह, थ्वं हे याःगु खः। दकरिका ला दक्व दिगु धयाब्यूबलय् ला का। आः भचा जुल मखु ला? ग्वःम्हेसित त्वपुइगु। ग्वःम्हेसित त्वपुइगु। का जुजु ला मिखाया थपाय्‌क खः का। आः छु याये वा का? थुकिपति जु, थःम्हं गुरु भाव यानादीम्ह ऋषिमुनि। आः वं अय्‌पति ध्वं लाइ धकाः सि हे मसिल। आः थुकी दु थः काय्। मनय् खुल्ल वन। का जिं ला मखुगु निर्णय याये लात। मखुगु आदेश बी लात। हे राजकुमार, छं गथे थ्व गृहस्थ उपासक धकाः सःतल, धात्थें थ्व गृहस्थ उपासक हे खनी का। थ्व ऋषिमुनि मखु खनी का। थुइत लाखें सेवा याये नं योग्य मजू खनी का, थुइत दान बी नं योग्य मजू खनी का, थुइत लाखें छुं हे श्रद्धा भाव तये नं योग्य मजू खनी का। राजकुमार, छ सही जुल, जि गलत जुल, जि गलत जुल धकाः जुजुया आः पश्चाताप जुल। तर जुजुं ला आदेश बी धुंकल अन, मखु ला? लिपा चाहिँ व जुजुं अथे धाःबलय् राजकुमारं अथे धाःबलय्, ए, राजकुमारत त्वःति। वइत ला पात कसय् यानाः त्वःतल। राजकुमारं छु धाल, बिचाः वल धकाः धाल, ओहो, थ्व राज्य धयागु गबलय् तक ग्यानापु रे। हला, गयो ग्यानापु, ज्यान तक हे वने, खितिक जूसा जिं उलि जितः राजकुमार नापलाके धाये मफुसा जिगु गर्दन हे थौं चाहिँ टुक्रा हे याइगु का। का स्व, गयो ग्यानापु थ्व राज्य धकाः धयागु। थ्व ऋषिमुनि स्व, ऋषिमुनि गज्याःम्ह फताहा, हँ, मनूतय् गयो श्रद्धा दु। आः जिं थ्व राज्य नं त्वःतियु, जि नं ऋषि हे जूवनेयु, मखु ला? ऋषिमुनि धकाः धइपिं गुगु शील समाधि प्रज्ञा दय्काः च्वनेमाः धयागु थ्व संसारत उदाहरण बीमाः। आः थज्याःपिं थज्याःपिं जक ऋषिमि दत धायेवं ला मनूतय् श्रद्धा हे स्यनावनी नि, मखु ला? ऋषिमुनि धकाः धइपिं लाखें थुकिसिमं च्वनेमाः, ज्ञान दयेमाः धकाः नमुना बीत आः जि ऋषिमुनि जुयाः क्यनेगु जिं। हे ऋषि, छं ऋषि जुयाः छ गृहस्थ जुयाः च्वंम्ह, आः छं सीकि ऋषिमुनि धयागु गु किसिमं जुइमाः छन्त जिं क्यने। महाराज, जितः मयल, आः थ्व राज्य मयल। राज्य धयागु तसकं ग्यानापु खनी। जितः ऋषिमुनि जुयावनेगु जितः अनुमति बियाबिज्याहुँ। थौंनिसें छःपिनिगु राज्य छःपिन्त हे, जि चाहिँ हिमालय प्रदेशय् वने, जितः चाहिँ अनुमति ब्यु धकाः धाल। का, राजाया ला आः अझ अन मखु निर्णय यानाः अन पश्चाताप जुयाच्वंगुलिं आः अन थः काय् अन ऋषि जुयावन धाल। का, फसाद जुल मखु ला? हे काय्, छं अथे धाये मते, छं अथे धाये मते। छ हे छम्ह जि काय् दु, छ हे ऋषि जुयावन धायेवं जि छु याये? जि हे छम्ह काय् दु धयागु खःसा छःपिन्सं जितः गर्दन ला पाल धकाः धाये फु धाःसा ऋषि जुयावनेगु ला छु थाकु जितः? छःपिन्सं जितः अनुमति बियाबिज्याहुँ, जि ला वन धकाः धाल। अथे धाये मते धकाः खुब चाहिँ जुजुं लाखे पन। अले बोधिसत्वं छु धाल धकाः धाःबलय् गुपिं मनूतय्सं सोच विचार मयासें निर्णय याइ, इपिं मनूतय्सं अनुचितगु वासः नःगु कारणं यानाः थःगु शरीरत हानि यानाच्वनेमाः थें तुं थःम्हं याःगु निर्णयं नं थःत हे हानि जुइ। आः वासः नये जक धयाः रोग लगे जू अनुसारया वासः नःसा जकं रोग लनी का। न्ह्याथें जाःगु वासः नयां रोग लनी ला? लनी मखु। अय्जुयाः छुं नं छुं निर्णय याये न्ह्यः, छगू निर्णय याये न्ह्यः झिगः सोचे यानाः निर्णय यायेमाः। मयल बा, जितः मयल। छःपिं ला सुनां छु धाल व हे कथं जक वनीम्ह जुल बाबा। छःपिन्सं आः हानं हानं अय् निर्णय मयाइ धयागु धाये मफु बा। छःपिनिगु बुद्धि मगाः, जि मफुत, म्हाल। रगरिगा जुजुयाके लाखें प्रव्रजित जुयावनेत अनुमति फ्वन। जुजुं खुब पंसां नं पने मफयाः, आः जिगु खँ छ न्यनेम्ह मखये धुंकल। आः छिमि मांयाके आज्ञा का छं। जिं ला छन्त धाये मफुत बा धकाः सुधम्माराम महारानीत सःतल। का महारानी, छिमि काय् ला ऋषिमुनि जुयावन धाल। आः थथें ऋषिमुनि जुयावन धाल, थ्व दरबारय् याकः काय्, कन्हय् कंस वंश चले यायेमाःम्ह काय् ला ऋषिमुनि जुयावन धकाः धाल। छं हे पँ, जिं ला पने मफुत धकाः आः व लिचिल। मांम्हं छु धाल धकाः धाःबलय् लाखें, काय्, छं लाखें ऋषिमुनि जुयावनेगु इच्छा दःसा हुँ, छन्त लाखें यक्व यक्व साधुवाद दु। मांम्हं धाः, गुपिन्सं लाखें थ्व सांसारिक जञ्जाल त्याग यानाः वने फु, इपिं वनेमाः। छाय्धाःसा थ्व संसार धकाः धयागु माया मोहया जाल खः। जि ला तकेन तकेन जि नं स्यू, थ्व संसार धयागु माया मोहया जाल। थ्व संसारं गुलि चाहिँ झीपिं याकनं त्याग यानाः वने फु, उलि हे बांलाः। काय्, छं अपाय्धंगु निर्णय याये फु, छंगु मन ला तसकं तफाः का। हुँ काय्, हुँ, छन्त जिगु अनुमति दु। काय्, थ्व चाहिँ आर्य मार्ग खः। थ्व चाहिँ दुःखं मुक्त जुइगु मार्ग खः। थ्व मार्गय् पलाय् थी फुगु नुगः सकसिके दइ मखु। तर जि काय्‌के थ्व नुगः वल। का काय्, छन्त जिगु आशीर्वाद दु, छ हुँ धकाः धाल का। जुजु ला थाराक हे न्वल का, गजब महारानी छ। जिं पने मफयाः छन्त पंकि धकाः हयां ला छं झन वइत हौसला का बिल। हौसला का बिल धाःबलय् महाराज, थः काय् म्ह्याय्‌पिं भिंगु लँय् वनी, सुइ सुइ मयः, थपाय्‌चर भिंगु लँय् वनी धकाः इच्छा याःम्हय्‌सित छःपिन्सं नं पने दइ मखु। हँ, छःपिं जक काये मखु, जि नं काये खः। अय्‌जुयाः वने धाःम्हय्‌सित छ्वयेगु। अज्याःगु लँय् वने धकाः आँट याःगु सुनां काचाक्क फइ मखु। थपाय्‌चर आँट वल। वइत साधुवाद दु, हुँ काय् हुँ धकाः लाके मांम्हं ला झन वइत ला का रिस मियाकेत ला छ्वयाबिल बा। का, आः बाःम्हं ला चुक्क न्ववाये मफुत। जुजुं चुक्क न्ववाये मफुत, महारानी ला। छःपिन्सं अथे छ्वये फु ला, थः काय् म्ह्याय्‌पिन्सं? भन्ते जुयावने धाल ला छ्वयाहःगु छःपिं। ए, म्वाः रे या, म्वाः रे का ला, कें ज्वनाः सल्लाह काइ छःपिन्सं ला। छु धाःगु छं, धात्। हे, करपिन्सं छु धाइ? नये मखन धाइ ला, त्वने मखन धाइ ला, मज्यू रे, मज्यू। बांलाःगु लँय् वनेत चाहिँ ज्वं जुइ का। बांमलाःगु लँय् वंसा हानं छ्वइ ला छु थें का छःपिन्सं। भिक्षु जुइ, भिक्षुपिं धइपिं बांलाःगु कि बांमलाःगु का धाःसा? बांलाःगु मखु ला? आः छःपिनि काय् वने धाल ला छु याःगु? हाँ? छ्वइ मखु ला, छ्वइ मखु। फइ हे मखु। आः व हुँ धकाः धायेत नं नुगः माल नि। अय्‌जुयाः सकसिके दइ मखु धाःगु का महारानी। मखु ला, जिपिं जुइ मफुत म्वाःल, हुँ काय् हुँ। छं बांलाःगु हे मार्गय्, छं आर्य मार्गय् पलाय् थीगु मतिइ तल। तसकं हे बांलाः, हुँ काय् हुँ धकाः छ्वल। का आः बोधिसत्वयात छु मानि? आः अबु जुल, थःत हे स्याये धकाः तयार जूम्ह, मखु ला? आः मांयागु खँ खः, मांनं हे आज्ञा बी धुंकल। का धकाः लाकें मां अबुयागु चाहिँ, का मांबापिं, जि आःतक थ्व दरबारय् च्वनाः गु गृहस्थ जीवन हनाः जिगुपाखें शरीर वचन मनं छुं गल्ती जूसा जितः क्षमा याना बिज्याहुँ। जि क्षमा फ्वनाच्वना। जि चाहिँ आःनिसें ऋषिमुनि जुयाः हिमालय् वनाच्वने। ऋषिमुनि धकाः धइपिं गथे जुइमाः, जिं थ्व संसारत चाहिँ उदाहरण बियावने। थ्व थें ज्याःम्ह ढोंगीम्ह ऋषि चाहिँ जि जुइ मखु। रगरिगा लागे का ऋषि जुयावन। का बोधिसत्व पिहां वन। जनतात सिक्क हे यःम्ह जुयाः मिखां ख्वबि तयाः का राजकुमार चाहिँ आः हिमालय प्रदेशय् वन धकाः अन च्वंपिं नगरय् च्वंपिं जनतात ख्वया ख्वया ल्यूल्यू वः। हे राजकुमार, छु याये त्यना, गथे याये त्यना धकाः ख्वया वः। उगु इलय् चाहिँ त्रयस्त्रिंश देवलोकयापिं देवतापिन्सं नं व बोधिसत्वयात दक्व चाजोबाजो मिलाय् यायेत देवतापिं हे मनूया रूप कयाः लाखें बोधिसत्वयात हिमालय् वयाः तःवः वं। मनूया रूपय् वयाः गुबलें गुबलें छःपिनि करुणामय सालय् छु छु रूप कयाः द्यःत वइ धाइ। नागत द्यःत वयाच्वनी, म्ह हे मस्यू। वया धाइ नि, आः बोधिसत्व नं चाहिँ हिमालय् वंबलय् ला का त्रयस्त्रिंश देवलोकया देवपुत्रपिन्सं दक्व वइत छुं विघ्न बाधा वइ धकाः मनूया रूपय् दक्व ग्वाहालि यानाः तःवः। अनं लिपा बिचय् थ्यंबलय् नगरवासीपिन्त बोधिसत्वं सम्झे यात, हे नगरवासीपिं, हुँ, ल्याहां हुँ। छिपिं त्यागी जुइ फइ नं मखु। जि ला त्यागी जुइ लँय् वना। जिगु लँ हे अलग, छिमिगु लँ हे अलग। आः नापं वने फइ मखु। अय्‌जुयाः छिमि घर गृहस्थ चले यायेमाःपिं जिथें तुं हिमालय् वयाः छु याये? हुँ, थःगु कर्तव्य धर्म पालन या। जिं तखें ऋषिमुनि जुयाः जिं यायेमाःगु कर्तव्य धर्म जिं पालन याये। छिमि गृहस्थी च्वनीपिनि गृहस्थ धर्म पालन याये हो। हुँ, छेँय् मचाखाचा दइ, छु जहान परिवार दइ, थःगु कर्तव्य धर्म पालन यानाः गुबलें नं मभिंगु बांमलाःगु कथं जीविका छता यानाः नये मते। हुँ, छिपिं हुँ धकाः लाखें अन्तस लिछ्वयाहल। का व बोधिसत्व ला हिमालय् वन, देवतापिं मनूया रूपय् वयाः ग्वाहालि याः वल। च्वन्यु थाय् बाय् दक्व हे पाय्‌छि जुयाः विश्वकर्मा धकाः धाइम्ह द्यः वयाः दक्व हे दय्‌काबी वः वं हिमालयलय्। छाय् वल वसपोल बोधिसत्व खः नि। दक्व दिक दय्‌काः अन च्वनाः लाखें ध्यान च्वनाः बोधिसत्व ला ध्यान च्वच्वं च्वच्वं ज्ञान लाभ यानाः अन्तस आयु दतले हिमालय् च्वनाः अन्तस सिनावनाः ब्रह्मलोकय् ब्रह्म जुयाः जन्म काः वन। आः छःपिं मतिइ वइ, उखे च्वंम्ह पति व ढोंगीम्ह ऋषि छु जुल जुइ धकाः। जुजुं छु यात ला, मनूतय्सं छु यात ला धकाः मत्यू। थुकी चाहिँ छु जुल ला धकाः धाःबलय् व लिहां वःपिं मनूतय् ला मुर मुरे तं पिहां वल का। ओहो, अपाय्‌धर्म जिमि हिरा, मखु ला, थ्व राज्ययाम्ह आशा, अज्याःम्ह राजकुमारयात ला खँ व किसिमं ऋषिमुनि जुइकाः छ्वये माय्‌क थ्वं ला खँ म्वाःम्वाः मरुगु चालबाल यानाः जुजुयात हे थःगु बसय् तयाः वं अज्याःगु निर्णययात स्याकेत स्वंम्ह का। वइत ला वइत बाकि तये मखु, थ्व ऋषिमुनि हे मखु, वइत ला जिमिसं गन बाकि तइ धकाः ला खँ दक्व हे मनूत वनाः अन उद्यानय् वनाः ऋषिमुनित भुकु भुकु दायाः लाकमं चानाः अन हे स्यानाः अन हे लाका छ्वल का। जनतातय्सं स्याः, जुजुं ला स्याये मफुत। जुजुं ला छु याये, थःम्हं असिना तइम्ह जुयाः छुं हे धाये नं मफुत का। जनतात दक्व मिलय् जुयाः दाये फुक दायाः अन हे स्याना छ्वल ला। अय्‌जुयाः भिं मति दुपिनि भिंगु थासय् वने दइ। आः व सिना वनाः गन लाः वन जुइ, नरकय् ला क्वहां वन। अचुंक मखु ला, अथे यानाः सिना वने मास्तिनि। व किसिमं ला खँ जुल धइगु पति थ्व जातक भगवान बुद्धं कना बिज्याःगु भिक्षुपिन्त। उबलय् पति व ध्वंगीम्ह ऋषि चाहिँ देवदत्त हं ला। उबलय् पति मां चाहिँ भगवान बुद्धया आःयाम्ह महामाया देवी हं। उबलय् च्वंम्ह चाहिँ महारक्षित धाइम्ह पति गुरु जुयाच्वंम्ह चाहिँ सारिपुत्र भन्ते हं। अले उबलय् पति बोधिसत्व चाहिँ जि हे खः धकाः भगवान बुद्धं जातक क्वचाय्‌कल ला। अय्‌जुयाः भिं मति दुपिन्त अन्तस भिं हे जुइ, मभिं मति तःपिं मनूतय्‌त भतिचा सुख दु थें जुइ मखु ला। अन्तस वया परिणाम तसकं हे ग्यानापुसे च्वनी। मनूतय्‌सं दाय्‌पक दायाः अन हे बगैँचाय् ल्हाकाबिल। भासिल मखु ला। का, थौंया बाखं थन हे क्वचाय्‌का च्वना। सकसित साधुवाद। आः थन थौं धर्मपुजा दातापिनिगु नां ज्ञानी महर्जन भीमसेन टोल, चिरमय महर्जन भीमसेन टोल, रेवती महर्जन भीमसेन टोल, बिजु अमात्य फोंगासी, लाञ्छा महर्जन फोंगासी, राममाया महर्जन यंगल, पुनमाया महर्जन भीमसेन टोल, मोहनमाया महर्जन पिन्नानी, कृष्णदेवी महर्जन यंगल टोल, लक्ष्मी महर्जन यंगल, कान्छी महर्जन ग्वारखेल, ज्ञानमाया महर्जन ग्वारखेल व जोगमाया महर्जन यंगल, गणेशमाया महर्जन पंफुति, पुतली महर्जन शान्तिपुगु, सन्तु महर्जन चनाचो। सकल झी उपासक दातापिन्सं लगे बिहारया निंतिं थ्व दक्व चाहिँ आर्थिक ग्वाहालि बिहारया निंतिं जुल। बिहारय् नं झीत लगे श्रद्धा दान कथं 500 झिरक, 500 झिरक तयाः थौं चाहिँ 8160 रुपियाँ श्रद्धा दान नं प्राप्त जूगु जुल। छकः थ्व दानया अनुभावं थौंया दाता परिवारपिन्त झीपिं नं चाहिँ न्ह्याबलें हे मन भिंकाः म्वाये दयेमा, गुगु कारणं यानाः मति भिंकल धायेवं गति नं भिनावनी। मखुसा थनयां थन हे छःपिनि मति बांमलातले थनयां थन हे गालय् क्वब्वानाच्वने माली। अय्‌जूगुलिं सकसियां भिं मति दयाः भिंगु कथं जीवन हने दयेमा धकाः छकः सकसियां नं साधुकार दयेत्यं। का, कन्हय् चाहिँ धर्मपुजा, शर्मिला महर्जन शान्तिपुगु, केशवती महर्जन चनाचो, दिलमाया महर्जन हथंसिमा, कोमंगली महर्जन सःति, ज्ञानमाया महर्जन सःति, रुकु महर्जन सःति, बालामयी महर्जन सःति, लक्ष्मी महर्जन न्हूफल्चा, सानु महर्जन टिकातली, धंकु महर्जन तपाखेल, सृजना महर्जन तपाखेल, नकली महर्जन खोकना, कृष्ण श्रेष्ठ वखु, रामदेवी महर्जन तपाखेल व शान्ति महर्जन सःति। का, कन्हय् नं 15 म्ह धर्मपुजा दातापिं दुगु जुल, वय्‌कःपिन्त नं अग्रिम छकः साधुकार दयेबिज्याहुँ। का, थन चाहिँ थ्व झी चाहिँ थ्व पारु खुन्हु अन झी चाहिँ स्वयम्भू महाचैत्य, खास्ति महाचैत्य चाःहिउनेगु झ्वलय् थन नां यक्व च्वयातये धुंकल। थौं भतिचा समय नं मन्त, भतिचा भन्ते नं थौं भतिचा छगू ज्या दनि जुयाः थ्व नां चाहिँ कन्हय् जक काये खला। आःतक मध्ये थन 18 जनाया नां च्वयातये धुंकल का, 18 म्ह। आः झी उपासक उपासिकापिं ख्वाइँ ख्वाइँ नां नं च्वकेगु, दां नं च्वकेगु नि। का, साधुकार दयेबिज्याहुँ। का, पुण्यानुमोदन याये। थौंयागु पुण्यया आनुभावं झी मदयावंपिं ज्ञातिबन्धुपिं, देवतापिं, अमनुष्यपिं, सकल प्राणी मात्रपिं बिहारय् थ्यंक उपस्थित जुयाः धर्म श्रवण याः झाःपिं सकल उपासक उपासिकापिं लगायत फेसबुक लाइभय् नं स्वयाच्वनादीपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं भिंमंगल कामना यानाः पुण्यानुमोदन याये। छकः साधुकार दयेबिज्याहुँ। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। का सुखी जुइमा, निरोगी जुइमा, जय जुइमा, भिं जुइमा। का, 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 का। थुके चाहिँ ब्याट्री मदयाच्वन छु या। थ्व नं अफ जुयाच्वन। साउन्ड हे मवल जिं याःम्हके। मखु, थुके वल चार्ज जुयाच्वन खः। छकः च्वना, च्वना लाइन हो। अन ल्यूने ल्यूने च्वना छकः थ्यंका अले मिले या नि। गा, गा, अन जोर जोर जोर। पहिला गुलपानी या। सकसियां म्हय् थ्यू छकः, अन दक्षिणा छकः दान बीकि ला। अन डबल च्वंसां ज्यू। का, ठीक छ नि? या, भन, ठीक छ। थन स्व नि, थन। थन थुके स्व नि। का। साधु, साधु, साधु। का, आगु जा। का। का, छौ, छौ। आसि, आसि, आसि। यो टर्मा। आसि। आसि, आसि। दां यो। दां लाःसा यात। साधु, साधु। साधु, साधु। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। का फुफुपिं हुँ ले का, फुफुपिं। सकलें, सकलें। का, का, ज्वँ, ज्वँ, का, ज्वँ, ज्वँ, का। का, ज्वँ, ज्वँ। का, साधु, साधु, का। का, साधु, साधु, का। का, जिला, का, जिला। ताइ, ताइ, ताइ। जोर, जोर, जोर। आः छम्ह थन च्वं, छम्ह आः फुर्सुपा काये। आसे, आसे, नि आसे। अले आः फुर्सुपा काये, मज्यू ला? जिल्ला का ल्हाः छकः ज्वँ ज्वँ। का नि ल्हाः ज्वँ ज्वँ ला पया। थन स्व, थन स्व। थन स्व, थन स्व। बजे, बजे। क्वय्, क्वय् च्वं, हँ। का। का नि। का ल्हाः ज्वँ ज्वँ ला पया। का नि। थन स्व। का दिदीपिन्त यक्व यक्व साधुवाद दु का दे। गु मेम्ह दिदी गु। उकी झाल। ज्ञानी खला न जिल्ला। खला ना का छकः खबर बिल रे दसा। का माल छन्हु जुल मुझ। दनि। छन्हु साला का। राम प्रसाद। छु? मखु, अले हिला कर, आः गन थन जुल हानं जिं गन हिउ। का यक्व यक्व साधुवाद दु नि, थौं धर्म पुजा दाता जुयादिल। का, सकसितं यक्व यक्व साधुवाद का। फेसबुकय् स्वयेगु या नि। का, न्हिं न्हिं लाका लाका वयेगु या। का, यक्व यक्व साधुवाद दु का। का, सकसितं भगवान शरण हाकनं छकः। का, छकः निकः थकः वा बाखं न्यनेत। का, यक्व यक्व साधुवाद नि। का, थौं दाता जुयादिल। मांयात म्हफु ला? का, मांयात नं न्यनागु दु का धयाबी। दाइ ला दाइ। का, सकसितं न्यनागु दु का धयाबी नि। का, भगवान शरण। का, थौंया दाता जुयादिल, यक्व यक्व साधुवाद दु का। ए, फुचाहरू कहाँ अगाडि आएको? त्यहाँ लास्टमा बस्ने। धर्मदेशना मैले उ मखु, भाग काटेर त भ्याएँ, ऊ लास्टमा बस्ने। ल, सबैजना लास्टमा अगाडि आउने। का, थनंनिसें न्ह्याः वयेपट्टि ठप्प च्वना। थ्व लाइन च्वना, क्वचा लाय् लाय् च्वने हुने वयेपट्टि। जि लकां छकः न्ह्याः वये, मवतले न्ह्याः वने मते। परासा नि। आसे से लकां छकः न्ह्याः से। भाइ, लास्टमा। आसे नि, आसे। का, छकः अन्दा दिसँ, दिसँ। निसः, निसः, व सछि, व सछि। का। जय, जिस्काउन, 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 जिस्काउन। काका, बज्याउ, लाइन च्वँ, लाइन च्वँ, से, लाइन च्वँ, लाइन च्वँ। हक्का लाइन च्वँ। निने। गोलाय्, म्यौ गोलाय्। म्यौ गो। व छकः छकः काय् रे। व छकः छकः काय् ब्यु। छकः छकः काय् ब्यु रे का। अले थ्व, थ्व। मनूत चाहिँ ध्यान चाहिँ खँ ल्हाये मते धकाः धयां ला खँ ल्हानां खँ ल्हानां सुम्क च्वनाः छकः अथे मह्याः। साधु, साधु।